सं सर्वात्मिकाय नमः सर्वोपचार पूजानि समर्पयामि ओम आगमार्थं देवानां गमनार्थं सुरक्षतां पूर्वे घण्टारवं तत्र देवता वनलाञ्छनं यदि घण्टानादं कृत्वा अवसर्पन्तु ये भूता भूमि संस्थिताः ये भूता विघ्नकर्तारस्ते रश्यन्तो शिवाज्ञा अपरभूताद्या सर्वे ते भूमिपारकाः सर्वेषामग्रवदेना पूजा कर्मस्तमारभेत पृथ्वीद्वयादृता देवीत्वं विष्णादृता त्वञ्चदार्यमान् देवी पवित्रं पुरुषासनं पृथिव्यासना गिर्भः कूर्मासना गिर्मः अनन्तासना गिर्मः विमलासना गिर्मः योगासना गिर्मः तन्मध्ये परमसुखासना गिर्मः देवी गायत्री छन्दः आचम्य प्राणानां विधियां शुभतितो वासरः ब्रह्मेन्द्रादि श्री गुरुविदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवस्तोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवसजाताते अवपुरस्ताः श्रीरङ्गे स्तुष्टुवागुं सस्तनोभिः वशेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृत्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ओम शांति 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 ओम गणपतये नमः ध्यानं समर्पयामि महागणपतये नमः आसनं समर्पयामि महागणपतये नमः पाद्यं समर्पयामि महागणपतये नमः अर्घ्यं समर्पयामि महागणपतये नमः आचमनं समर्पयामि स्थापयामि स्नानम् आपोगिष्टामयो भुवः स्थानभूर्ये ददातना महेरणाय चक्षुषे योगशिवतमोरथः तस्य पादेनः कुशलीव मातरः तस्मात् नमामो यक्षयाय जिन्वता आपूजनयथाचनः स्नानं समर्पयामि आप्यायस्व समेतुते विश्वदस्सो मनुष्यं स्ववाचस्य संगते दधिप्रावण्णो अकारिशं जिष्णोरश्वस्य वादिनः सुरभिनो मुखाकरते प्रणआयोगं शिकारिषते शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि भूवत्सवितो पुरात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीएन सन्तोषवीः मधुनक्तमुदोषधि मधुवत्पाति मगङ्गजः मधुद्योरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागम् अस्तु सूर्यः माधेर्गावो भवन्तु नः स्वादुपवस्व दिव्याय जन्मने स्वादरिन्द्राय स्वरीतु नाम्ने स्वाहा विघ्नराजाय नमः विनायकाय नमः धूमकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः फालचन्द्राय नमः सूपकर्णाय नमः हेरम्बाय नमः स्कन्दपूर्वजाय नमः सिद्धिविनायकाय नमः महागणपतये नमः ओम धूपं वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्नेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् यक्षभक्ति संयुक्तं वह्निनामोदितं मया गृहामङ्गलं दीपं त्रैलोक्यं दिव्यापः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहिमानरकाद्घोर दिव्यज्योतिर्नमोऽस्तुते एकार्तिदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरे आचमनं समर्पयामि पत्रपुष्पाक्षतानि समर्पयामि तथा नैवेद्यं ओमि मङ्गलनीराजनम् ॐ नमो व्रातपदये नमो नमः प्रणवये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने प्रभुवाय श्रीवरदमूर्तये नमो नमः महागणपतये नमः आयुष्टमाय गौरीपते ओचे वसन्तमगं हृदे अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता जपा कुसुमसङ्काशं काश्मेयं महद्दिनं तमोलिं सर्वपावनं प्रणतोऽस्मि निवारणम् अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता श्रीछाया संज्ञात्वमेक श्रीमध्ये सूर्यनारायणम् आवाहयामि पूजयामि आप्यायस्व समेतुते विश्वतो
तक्षक्ति कपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूषी सहस्राक्षरा परमी व्योमन्नया देवता प्रत्यधिदेवता सहिता ओम धि शंखतुषाराभं क्षीरोदार्णव संभवं नमामि शिशं सोमं शंभो मुकुटभूषणं देवता प्रत्यधिदेवता सहिता रोहिणी देवी समेता संशक्तिरजायता ब्रह्मा देवानां पदवी कवीनां ऋषिर्विप्राणां महिषामृगाणां शेनो रुद्रानागस्पतिर्वनानागस्तोमः पवित्रमत्ये दिवे वन्ये सचित्रचित्रं चिरयन्तमस्मि चित्रचित्रचित्रतमं मयोगां चन्द्रं रयिं गुरुवीरं गृहन्तं चन्द्रचन्द्राभिगृणते युवस्मा ओम पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं जेतुं प्रणमाम्यहम् अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता सूर्यग्रहस्य वायुव्यदिग्भागे दुदाकारमण्डले कुलत्तधान्य उपरि केतुग्रहं चित्रकला देवी समेत आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सलिलानि तक्षक्ते कपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूषी सहस्राक्षरा परमी व्योमन्नया रुद्राय प्रचेतसे निरुष्टमाय अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मणोऽधिपतिः ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो त्र्यम्बकं ध्याये यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सलिलानि तक्षक्ते कपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी प्रसन्न पार्वती समेत श्रीकंठेश्वरं येषु कुंभेषु परिवारम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि अथ श्री विष्णु परिवारं